जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। सज्जनो, राजा गंधर्व सेन की मृत्यु हो जाती है। रानी पानमदे सती होने के लिए चली। भरतरी को कहती है कि भरतरी, तेरा छोटा भाई है विक्रम, वादा कर, इसकी आंखों में आंसू भी नहीं आने चाहिए। अपनी माँ से वादा कर दे कि अपने भाई की सारी इच्छा पूरी करूंगा। रानी पानमदे भी सती हो जाती है। जेठा बेटा भूप भरतरी 14 विद्या पास हुया। नारद ने आके कथा सुनाई, राजपाट में त्रास हुया। जब 6 साल का विक्रम, माँ का सुरगवास हुया, अर भरतरी लाया पिंगला को ब्याह के, बस आड़े तै सत्यानाश हुया। एक रोज स्कूल से पढ़ के विक्रम घर आया, अपनी भाभी के रंग महल कमरे के भीतर जाके क्या देखता है कि आज राजा भरतरी रानी पिंगला की सेज बनाई था। सज्जनो, एक कोतवाल, घोड़ों का सईस, रानी पिंगला के साथ हमबिस्तर था। छोटे से बच्चे विक्रम की आंखों में आंसू आ जाते हैं। चिल्ला के बोला, "रे, कौन है तू?" विक्रम की आवाज सुन के कोतवाल भाग गया। अब रानी पिंगला को डर लगा कि कहीं तेरा भेद ना खोल दे, अपना जाल तिरिया जाल बेचारे बच्चे विक्रम के ऊपर डालने लगी। धर्म के कगार में लगा विक्रम क्या कहता है, सुनिए पहली रागनी। पिंगला के रोल में छम्मा तिवारी, विक्रम के रोल में हरी मिर्च और भरतरी के रोल में मैं खुद रहूंगा। बोलिए भरतरी महाराज की। भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, तेरी स्कूल की छुट्टी तो बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 3 भी नहीं बजे। अच्छा। तेरी पूरी छुट्टी तो 4 बजे होती है। रावली, मेरी छुट्टी 3 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर तेरी स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है तो मेरे अंदर महल में चल। क्यों? आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? मैं? और मन्ने न्यू बता कि आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। यो ताऊ जरूर आया था 1 घंटे को। कोई काम था, छाय वाय लेने आया था। हाँ, तो यो तो पहरेदार है, इसका तो काम है चेकिंग करना घंटे घंटे में। बाकी कोई और था तेरी गैल? ना, और कोई नहीं था मेरी गैल में। याद कर ले। अरे हाँ, था नहीं, कोई थी। कौन? मेरी गैल मेरी बांदी थी। तेरी बांदी कोन्या, बांदो थो कोई। के तो तू बता दे उसका नाम। देख देवर। हाँ। मेरी गैल कोई भी नहीं था और मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में ही खोट है। मेरी में? हाँ। क्यों? ओ देख, आज तो आंखें भी लाल लाल हो रही है। अच्छा। हाँ, वो तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। लत्ता तेरा भी लाल है राजी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो मैं बताऊंगा, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। किसने तू बतलावे से? शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे से? किससे? किससे? किससे तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अरे किससे तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। मुझे तो लगता है देवर, हाँ। आज तेरी कुछ नीयत में खोट है। मेरी में? हाँ। क्यों? क्यों? क्योंकि देखो कैसे अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़वाने है री सा। सुन, घणे ढूंगे ना मारा, ट्रेनिंग में हाड़ ही हाड़ बज गए, कदा गड़ जाएगा। गड़ गया। हाँ। मेरी बात सुन, मेरे साथ में कोई भी नहीं था देवर। कोई नहीं था। तू खामखा शक कर रहा है मेरे पे। गैर मर्द की आ री से आवाज। अच्छा। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। वो कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। करती झूठे। सै। अच्छा। तू करती झूठे फैल सै। क्यों कड़वे त्योर लखावे सै? किससे, किससे, किससे तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किससे तू बतलावे सै रे, भाभी ना शर्मावे सै। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। रे भाभी, रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी। ओए होए। रे, रे, रे। मेरी बात सुन देवर। हाँ। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। इज्जत से बात कर, तमीज में रह, तमीज में। और कहते हैं, भाभी भी एक माँ के सम्मान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? ए! मैं भी तन्नै भाभी कहूँ, माँ ही कहूँ हूँ, पर तन्नै माँ आले कर्म ना छोड़े। के कर दिया मन्नै? छोड़्या ही के है? मन्नै नू बता, किया क्या है? तन्नै छोड़्या ही के है, सारे काम कर दिए। अच्छा। हाँ। तूने सब कुछ देख लिया? सब कुछ। सच में? कती बैठ के उकड़ू ताऊ की नइयां। खाइए माँ कसम। माँ की सौगंध। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं, अगर तूने सब कुछ देख लिया तो देख, कोई बात नहीं, छोड़। देख, तू मेरा देवर, मैं तेरी भाभी, है ना? तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, जो कुछ तन्नै देखा, भूल जा पागल। ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, ठीक है? किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। मतलब यो बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए? तेरे मेरे बीच में। तीसरे नै पता नहीं पड़नी चाहिए? ना। पर तीसरे नै तो पता है जो कार्रवाई करके गया है। उसको मैं डांट लूंगी, उसको मैं समझा दूंगी। अच्छा। बस तू मेरी बात मान जा पागल, और तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे तू इसी मौज मत करा, मेरी सुन। हाँ। तन्नै म्हारे खानदान की जो मेरे बाप नै, मेरे दादा नै जो इज्जत बनाई थी, तन्नै सारी माटी में मिला दी, कुछ भी ना छोड़ी। अच्छा। शर्म आनी चाहिए। अब भी तू उस आदमी का नाम बता दे, अपनी गलती मान ले, यो बात आड़े दब जाएगी। अरे तू दबा दे इस बात नै, यहीं खत्म कर दे, यहीं खत्म। अच्छा। हाँ। उसका नाम बता दे, खत्म हो जाएगी। क्यों बता दूं? अच्छा, नाम बता दूं, तू उसकी गैल फिर कुछ ना कुछ करेगा। बावली होगी के? नाम तो बता तू। सुन मेरी बात। के? कह दे अपनी। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी दाब। भाई आगे देना पड़े जवाब। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। कदे गऊ की गैल में। अच्छा। तू कदे गऊ की गैल में। तू अपना मेल मिलावे सै। किससे? होश में। किससे? होश में। किससे तू बतलावे सै? ए भाभी ना शर्मावे सै। किससे तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। और देख देवर, मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानूंगा। हैं? उसका नाम बता दे, कौन है? देख। हाँ। नाम तन्ने बता दूंगी, अगर तू मेरी बात मानेगा तो। के बात मानूं? देख, इस बात को खत्म कर, इस बात को तू यहीं भूल जा। और पागल, जो तू कहेगा, मैं तेरी कसम खाती हूँ, आज के बाद वही करूंगी। अगर तू नू कहेगा कि तू उस आदमी से मत मिल, तो मैं ना मिलूं, जा। न्यू नहीं भाभी, नाम तो बताना पड़ेगा। के तो तू राजी राजी बता दे, नहीं मैं अपना भाई कन जाऊंगा, वा तेरे देगो लठालठ जब बतागी तू। बताणू तो पड़ेगो। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना। देख, तू छोटा है, छोटी की तरह रह ले। हाँ। फालतू मत ना बोले। छोटा देवर है, दो देवर की औकात में रह, ठीक है? भाभी, तू मेरी माँ है, तन्नै शर्म आनी चाहिए। मैं जब तै छोटा सा था, तन्नै अपनी माँ मानता आया हूँ। मैं उसी कायदे और कानून को ध्यान रखते हुए कह रहा हूँ, उसका नाम बता दे तू। नाम बता दूं? हाँ। तन्ने नाम बता दूं? हाँ। तन्ने नाम बता दूं? बताऊं नाम? निकल अड़े ते। चल। भाभी। निकल। तन्ने मेरा थप्पड़ मारा। शायद छोटे से न छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से न छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन भी नहीं होया जिस दिन मेरी ओरिजिनल, जो असली मेरी माँ थी, वा मरी। उससे ज्यादा दुख तन्ने मेरा थप्पड़ मारा है जिब होया भाभी। और सुन, अब तन्ने मेरा थप्पड़ तो मार दिया, कोई बात ना, लेकिन मैं अपने भाई धोरे जाके तेरी सारी बात बताऊंगा। और वो तू नाम भी अलग देसी बतागी, कोई दिक्कत वाली बात कोनी। मतलब तू मानेगा नहीं मेरी बात? ना। तो जा देवर, तू अपने भाई के धोरे जाएगा ना, तो देख मैं तेरा के हाल करूंगी। कह दे अपनी बात। सुन ले। हाँ। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे से। किसते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। बोला, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। मैं चाल्या अपने भाई भरतरी कने, राजा तू आज। अच्छा, हाँ। तो जा देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के धोरे तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा, आजा। उल्ट पड़ोर मार दिया विक्रम के। रोता रोता विक्रम अपने भाई भरतरी के पास आता है। दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए, सुनिए अगली बात में। विक्रम। भाई भरतरी। दरबारों में क्यों आए हो भाई? ए विक्रम, क्यों रोते हो भाई? कोई खिलौना चाहिए? कुछ खाने को मन कर रहा है? क्यों रोता है मेरे भाई? भाई, के लाड चाव माटी में मिल गए। अरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे से। और भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे से। हाँ, तो पिंगला? हाँ। चल झूठा, पिंगला तो तुझे बहुत प्यार करती है। प्यार? तेरे बहुत लाड करती है पागल। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करणिये तो मर गए। ए विक्रम। जे आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं मेरे मार दे। अरे मैं जिंदा हूँ। तू तो जिंदा है पर कोई फायदा नहीं। हेलो। पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोचा पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए। भाई तू भी ना रहा, लाड करणिया मेरे तो मर गए। मेरे यकीन कोन्या के पिंगला ने तेरे थप्पड़ मारा। मारा है। मेरी सौगंध खा के बता। तेरी सौगंध या ले। तो पिंगला की बहुत बड़ी गलती होगी आज। हाँ। तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा। हो लाडले। हाँ। तेरा भाई जिंदा है। पिंगला रानी हाजिर हो। न्यू बाल खिंडाने ते काम नहीं चलेगा। न्यू बता, मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? ए पिंगला! कने जाके बूझ। रे सुनता ना है के? अरे इतनी जोर का पिंगला, मेरे भाई के थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती बे? अरे, न्यू जणू चुड़ैल आ गई मेरे आगे। पिंगला। हाँ। ये कपड़े अस्त व्यस्त क्यों है? हाँ। के बात होगी? के बात? हाँ। रोवे ना, रोवे ना, तू रोवे ना, शाणी रोवे ना। मम्मी। अरे, यो पापा खड़े आ रहे। पिंगला। हाँ। और बात पीछे पूछूंगा, न्यू बता तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा के? थप्पड़? हाँ। हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बता। महाराज, यो के बताओगी, मैं बताऊंगा। तू बता दे। यहाँ पे इतनी प्रजा बैठी है, मैं नहीं चाहता अपने परिवार की इज्जत लूटे। मैं थोड़ी कोड वर्ड में बताऊंगा, थोड़ी पर्दा रख के बात समझने की कोशिश करना। हाँ, बता। के शेरों के अखाड़े में करता सियार खिलाड़ी देखा, शेरों के अखाड़े में एक करता सियार खिलाड़ी देखा, और म्हारे रजपूतां की औरत की गैल्या एक पाजी एक नीच करता यारी देखा। अच्छा रे। हाँ। पिंगला। क्या आ कर रही है? कौन है वो? महाराज। साफ साफ नाम बता दे, वरना तेरी गर्दन धड़ अलग कर दूंगा। महाराज, क्या आपको लगता है मेरी गलती है? मैंने कोई ऐसा पाप किया है? यो मेरा भाई कहे? ये आपका भाई महाराज? हाँ। तो मेरी बात सुन कान खोल के महाराज। सुना। छाती पे हाथ धर ले। कर लिया। तो सुन मेरी बात। बोल। ये महाराज जो मेरी हालत हो रही है ना। हाँ। ये महाराज हालत मेरी आपे नहीं हुई। फिर? अरे यो तेरा भाई विक्रम ने करी है। ए, ना, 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 ना। विक्रम पे इल्जाम लगा रही है। अरे यो ही था खिलाड़ी जो करता सब देखा। विक्रम, के कह तेरी भाभी? तू बिल्कुल झूठ कहती है, ये है। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज? मन्ने नू बता। हाँ। मैं झूठ क्यों बोलूंगी? तो विक्रम झूठ क्यों बोलेगा? यो झूठ बोल रहा है महाराज, ये तेरी हालत जो मेरी हो रही है, इसने करी है। अरे, विश्वकर्मा तै घाट पर ही मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट पर ही मेरा विक्रम भाई कोन्या। अरे वे लोगो, देवर भाभी दुनिया में लड़े पर इनकी वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी गलती होती तो माफ कर देती, लेकिन महाराज इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है गलता। चलो, थारा फैसला हो गया, दोनों घर जाओ। ना। शाम को बात करूंगा। अब मेरा फैसला कर, मुझे फैसला चाहिए। पूरा दरबार सुने है। मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं तो आज इसी गांव में मैं मरूंगी। रे, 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 रे। मैं मरूंगी और मेरी गैल ताऊ मरेगा। हे भगवान, अरे क्यों ताऊ के नाम होके मरा? मेरी बात सुन ले। हाँ। कर मेरा फैसला। अरे पिंगला राणी, क्यों झूठा ढोंग रचावे से? झूठा? हो तेरा विक्रम से बदमाश। लो कर लियो भाइयो, यो टाबर आपने बदमाश लागे के बताओ, हाथ ठा के। सारा देश नाटे है। हो तेरा विक्रम से बदमाश। मेरी ताई करी बदमाश या से। तेरा विक्रम से बदमाश यो मने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश यो मने सतावे से। ओ, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। क्या कर दिया इसने? भाई, भाभी का खाज हो रही दिखे। खाज नहीं, ये मैं इसकी हरकत बता रही हूँ जो इसने मेरी गैल करी है। लेकिन हाँ। अरे तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देवर भाभी, दिखे देवर भाभी लड़ा करे भारी, उसी लड़ाई ना से। तेरा विक्रम देवर बेटे बरगा। अच्छा। के तू इसकी माई ना से। राव भरतरी, दिखे राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना से। तू मेरे ब्याही है, इसकी तो माँ बराबर है, माँ बराबर भाभी है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे पापण, एक ही म्यान है, एक ही तलवार है, क्यों दुख पावे है? नहीं महाराज, इसने तो वो दूसरी तलवार फोड़ के म्यान ही फाड़ दी। इसे बोल बोल के, ऐसे बोल बोल के। दुनिया ने हंसावे से। बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तने भड़ोवे से। ओ पिंगला रानी, और रुदन मचावे से। पिंगला रानी, और रुदन मचावे से। अरे विक्रम। हाँ भाई। ये तेरी भाभी घणे गुस्से की है। हाँ। छो की भरी पड़ी है। अरे भैया, कूला भी तोड़ दिया मेरा सत्यानाशी ने। विक्रम, तू एक बै जाके माफी मांग ले कि भाभी मेरे पे गलती होगी। या छो हो रही है, घणी गरम हो रही है, एक बै इन्हें ठंडी कर दे, माफी मांग के फेर मैं देख लूंगा। भाई, बहू तेरी, अपनी ना अपना आप ठंडी कर, मेरे बस की बात हो। अरे, इससे माफी मांग ले। तो मैं क्यों मांगू जब मेरी गलती नहीं कोई? ओ मेरे बाप, क्यों घर ने बिगड़वावे है? जा, रूस रही है, फिर मैं देख लूंगा, पाछे मैं खड़ा हूँ। एक बात तो कर। के बात करूँ तो? भाभी जी, गलती होगी, कोई बात ना, माफ कर दो, तेरा बेटा सूं। ऐसा कर। अरे या गई बीती से, ना माने। अरे मान जागी, मैं जानू ये दिल की बहुत बढ़िया है। अच्छा। हाँ। ठीक है। जा एक बार बात कर जा, मैं आऊँ एक बार शिल्पी धोरे हो के आऊँ। हाँ। भाभी। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। What is this? क्या सपोड़ा? सपोड़ा मतलब बात बता दे के है। मन्ने सच में कुछ कर दिया तेरी गैल? ओ नो, इस बुड्ढे ने करा, जब इसकी लाल नाक हो रही। मेरी बात सुन ले कान खोल के। हाँ। देख, इबी भी टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात, मान जा, वरना तेरा वो हाल कर दूंगी मैं, ना तुझे घर का छोड़ूं ना घेर का, और हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे आराम से कर ले, के मार आगी, कल का सूरज। सुन, अपने इसी ओरिजिनल कैरेक्टर में रह तू। अरे तू रे तू। हाँ, तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। हाँ। सुसरी, भगवान से तो डर ले कम से कम। इतनी एक्टिंग, सुन ले मेरी बात एक बार। कह दे अपनी बात। अरे पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या। क्यूकर ईश्वर भला करे। अरे जाणू सूं, देख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। अरे जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। सत की गाड़ी पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। देख मूरख माणस, हे रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरा भाई ओ भाभी, अच्छा। मेरा भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। मेरे भाई पे क्यों झूठा दोष लगावे से? तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तने भड़ोवे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। अब तो मैं मरूंगी। विक्रम, तेरी भाभी नहीं मानेगी। ना। मैं नू कह रही हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला करा दे मेरा फैसला। भाई, जब जब मैं यो किस्सा गाऊं सूं, मेरे न्यू जरूर आवे मन में बात, पिंगला होगी तो ऐसी ही होगी पिंगला भी। इतना दुखी होना पड़े है। हाँ, मम्मी। हाँ, देख ले कितनी गई। अरे मोरी मैया। पिंगला, फैसला कर दूं? मेरा फैसला कर इंसाफ। ना, अर ना करूं तो? मैं मरूंगी। भाई, एक बात कहूंगा, अच्छी लगे तो ताली बजा के बताइयो। मेरी माता बहनें भी बुरा ना माने, सच्ची बात है ये, मेरा अनुभव भी कहता है। जो लुगाई घर में रोज न्यू करेगी ना, "मरूंगी, मरूंगी, मरूंगी, मरूंगी," वा नहीं मरया करती, सारे कुणबे ने मार ले। मैं मर के दिखाऊं? ना, तू तो मर जाएगी। अच्छा। चल, ओ चल, खड़ा हो बुड्ढे, चल। ले। तेरे नाम हो जाएगा, इंश्योरेंस भी ना हो रहा इसका। चल, फैसला कर दे। कर फैसला मेरा। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत या गवाह हो तो पेश कर। भाई, जिस टाइम मैं अपनी भाभी के पास में मैं गया, भाभी के पास कोई नहीं था, ना कोई पहरेदार, ना कोई बांदी दासी, पता नहीं कित थी सारी। पिंगला, तेरे पास कोई सबूत है कि मेरा भाई चरित्रहीन है? महाराज, आप एक बार बोलिए तो सही, मैं सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। हाँ, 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 दो, दो गवाही दो। यो गवाह तो फेल हो लिया। यो गवाही नहीं, इसने तम नींबू नांबू दो, इसकी उतर। थोड़ा कम होगा हैंगओवर। हाँ, क्या सबूत है? महाराज, उस टाइम, उस वक्त, उस समय, उस घड़ी में वो मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी हाजिर हो। जी महाराज। इतनी ठाडी ठाडी लुगाई है, यो बेचारा एकला देखे गवाही देण आई है। हाँ, के गवाही देगी भाई? गवाही ऐसी है महाराज। हाँ। जब आपकी रानी के रंग महलों में मैंने देखा आपका छोटा भाई विक्रम आपकी रानी के साथ महाराज उलू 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 कर रहा था। हाँ, उल्लू, लुल्लू, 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 तो दो बार। विक्रम, आप क्या कहोगे अपनी सफाई में? अच्छा बांदी, नू बता। हाँ। जब मैं उल्लू लुल्लू लुल्लू कर रहा था, तू देखी थी? हाँ। तू कह रही थी? खाट के नीचे। महाराज, ओ गुरुजी। हाँ। यो खाट के नीचे होती, मैं कुछ कर देता, वो खाट के नीचे कुंभू साली कर रहा है, इसका एक बम्बोड़ो ना है ज्यादा। जब ही तो मैंने पता चला ऊपर के हो रहा है। अच्छा। ठीक है, जा सकते हो, जा सकते हो। हो गया यकीन? यकीन हो गया, विश्वास हो गया तन्ने? विश्वास हो गया। तो फैसला कर मेरा, ना आज तेरी छाती पे मरूंगी, आज तेरी छाती पे मरूंगी। मेरा फैसला कर। मैं चला जाऊंगा उतर के, बता रहा हूँ, कोई ना करे फिर फैसला। बात सुन ले। ठीक है, कर। देखे, इस लुगाई की गवाही मैं नहीं मानता। तो किसकी मानेगा? काल ने लोग न्यू कहेंगे, राजा भी किसा लुगाइयां की बात में आ गया। अरे कोई मर्द खड़ा होके बोले, मेरा भाई गलत सै। अच्छा। बोल। तो है महाराज मर्द भी। कौन है? लाला नगर सेठ। लाला नगर सेठ मोटे पेट वाला हाजिर हो। ये तो चून पाड़ आ गया महाराज। महाराज की जय हो। हाँ भैया, हो ली जय जू ते, तू बता। हे महाराज। हाँ। आपके इस भाई ने आपकी महारानी के साथ इतनी गलत हरकत करी है, इनकी इज्जत तार तार कर दी महाराज। अरे वाह, शाबाश मेरे बेटे, शाबाश। हाय हाय। और महाराज, आखिरी है भाई। सबसे बड़ी गलती तो इसके अंदर एक ऐब और है। क्या? ये दारू और शराब और पीने लग गया है। इसने नशे में मेरे लड़के की घरवाली के साथ भी गंदी हरकत की है। अरे, जदी सूख रहा तू। अरे, दारू कालजा खागी इसके, गुर्दन ने खागी दारू। अब यो मन्ने खा गया यो। हरामी, किस किस ने खाएगा तू? हो। विक्रम, तेरे तै ये उम्मीद तो ना थी भाई। तू तो मतान का चक्कर में कम से कम। क्या की उम्मीद ना थी, कुछ ना करो मैं। ये इतने गवाह क्या झूठे हैं? और ये खरीदे भी जा सकते हैं। तू खरीद लेता। मैं क्यों खरीदता, मैं तो सच्चा हूँ। लेकिन मेरे साथ तने यो के करया? तो मैं तो तेरा भाई हूँ, तन्ने विश्वास होना चाहिए कि तेरा भाई ऐसा नहीं कर सकता। आज पूरे दरबार में तू दोषी साबित हो गया। बोलण जोगा मैं छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या, इज्जत कर दी ख्वार तने। बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। अरे कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। झूठ के चक्कर, झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। लेकिन विक्रम, आज मैं मजबूर हूँ। अच्छा। राजनीति ये कहती है, धर्म की नीति ये कहती है कि मुझे आज ये नहीं देखना कि तू मेरा इकलौता भाई है, तू मुजरिम है तो तेरे लिए भी मुजरिम वाली सजा होगी। तैयार हो जा। सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै। ओ पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। विक्रम, मैं तुझे सजाए मौत देता हूँ। भाई, कम से कम ये सोच, मेरी माँ जब मरने वाली थी, मेरा हाथ तेरे हाथ में दे के गई थी, न्यू इसकी आंख्यां में कदे आंसू ना आण दिए। और तू आज दो चार झूठी साची बातां के चक्कर में आके यो जो मौत का जो हुक्म दे रहा है ना, मैं तो मर जाऊंगा, कोई बात ना, पर तेरे लिए सही नहीं है भाई ये। आज वो माँ भी सुरग में बैठी बैठी सुरग तै तळे गिरगी। अरे, तूने संस्कारों को लज्जित कर दिया। मित्र की नारी, गुरु की नारी, भाई की नारी, जो भाभी होती है, उसका दर्जा जन्म देने वाली माँ से भी बड़ा होता है। और तूने कुकृत्य किया है, साबित हो चुका है। जाइए, अब मेरे दिल में तेरे प्रति कोई रहम नहीं है। वो बात अलग थी कि कभी अमृत लाग्या करता, आज जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोन्या रे, मन्ने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। जहर, अमृत। हाँ। मैं क्या खातर अमृत लागूं? तन्ने अमृत तो वा लाग रही है ना अभी। है वो अमृत? है? हाँ। तो एक काम करिए, तळे बैठ के ओक कर लिए और पी जाइए न्यू चरड़ चरड़। अमर हो जागो। ए, शर्म ना आ रही तन्ने थोड़ी बहुत? अरे आँख खोल, कुछ ना धरा इनमें। एक बात कहना चाहूंगा। हाँ। एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। Hello, hello. इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। अरे कौन इनकी नजर भी झूठी, इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, बतावे खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। सोच विचार भी झूठा है, संसार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। कौन कहे इस दुनिया में बेकार लुगाई हो सै? आँख खोल के देख ले, घरबार लुगाई हो सै, बिना लुगाई के गुजारा नहीं है। बिन आई में मरवा दे निर्भाग लुगाई हो सै, दुनिया के में मर्द जाम की लाग लुगाई हो सै। तू लिकड़। भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। जल्लादों को, जल्लादों को मत सौंपे अपने हाथां तै मार मन्ने। कैलाशचंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। तीन दूनी तै खो दे तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। तीन दूनी तै खो दे तिरिया, भाई होना चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी। रे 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 रे। रागनी। लगनी, किस्सा बढ़िया लग जाए, पर ताली बजा, हाथ उठा के ताली बजा के बताओ। अमित चौधरी गुणिया कैसी झुकावे से। अमित चौधरी गुणिया कैसी झुकावे से। भाई बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। हे पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। ला। अरे कोतवाल। ओहो। अरे आ जाओ, आ जाओ मेरे जान। हाय हाय मेरी जाने मन। ओ मेरे जाने जिगर, मेरे दिल की छल्ली। मेरी बात सुन। हाँ। मेरे पास थोड़ा सा वक्त है, वो तेरा देवर आ जाएगा विक्रम। अरे तू उस देवर की टेंशन मत ले। क्यों? उसका तो काम तमाम कर दिया मन्ने। मतलब समझा नहीं मैं। अरे वो तो पहुंच गया सुरग में। सुरग में पहुंच गया? और? मर गया? अरे कटवा दिया, कटवा। ओहो, इब तो मेरा तेरा प्यार बिल्कुल खुल्लम खुल्ला चलेगा। तेरा बिल्कुल खुल्लम खुल्ला मेरे के जानू। सौ की बोतल कफन में दबा कर ले चली, वाह मेरे। वहीं चल कर पिया करेंगे। बिल्कुल, बिल्कुल। और मांगेगी पिंगला तो हिसाब, तो पैक बना कर दिया करेंगे। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। मौत ने हमको, हाँ, मौत ने हमको, मौत ने हमको मारा है और हम जिंदगी के सताए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। उसने शादी का जोड़ा पहन कर, उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को, सिर्फ चूमा था मेरे कफन को। उसने शादी का जोड़ा पहन कर सिर्फ चूमा था मेरे कफन को। बस उसी दिन से, हाँ उसी दिन से, बस उसी दिन से जन्नत की हूरें मुझको दुल्हा बनाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं, किस कदर चोट खाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। कोतवाल, हाँ। अब तू जा, राजा के आने का टाइम हो लिया। मेरी बात सुन पिंगला। हाँ। उस बुड्ढे का भी काम तमाम कर दे तू, भरतरी का भी। टेंशन मत ले। हाँ। 2024 तक उसका काम भी कर दूंगी। अच्छा, जहर दे दे। अरे तू टेंशन मत ले। ठीक है। अच्छा। महाराज अमर फल खाने लगा तो बामणी बोली कि पंडित जी, तम तो अमर हो जाओगे, काल ने मैं मरूंगी, एकला रह लोगा? बोला, कह तो साची बात, फिर तू खा ले। पंडिताणी बोली, जी मैं अमर हो जाऊंगी, तम मर जाओगे, फिर मैं कै कै लागूंगी। एक काम करो, इस अमर फल को राजा भरतरी को दे दो, बहुत बढ़िया राजा है, उसको अमर होने का अधिकार है। राजा भरतरी को अमर फल दे दिया। अब राजा भरतरी खाने लगे, मन में ख्याल आ रहा, तू तो अमर हो जाएगा, अर काल ने पिंगला मरेगी, उसके बिना क्यूकर जीवेगा? पिंगला को दे दिया। पिंगला अमर फल खाण लगी, मन में विचार आया कि वो कोतवाल रोज डरया रहे अर कदे न कदे भेद खुलेगा अर वो बेचारा मर जाएगा। तू एक काम कर, कोतवाल ने अमर करा दे। अमर फल कोतवाल को दे दिया। कोतवाल बोले, घरां जाके खाऊंगा। कोतवाल पिंगला को प्यार नहीं करता था, एक कोठे की वेश्या से प्यार करता था, कलाजान नाम था उसका। कोतवाल ने जाके वो अमर फल उस वेश्या को दे दिया। वेश्या अमर फल खाने लगी। मन में विचार आया वेश्या के, रे तू कितना गंदा कर्म करती है, इस नरक भरे जीवन को जितनी जल्दी खत्म कर ले उतना बढ़िया, अमर होके के काटेगी। अर भगवान के ऐसे करने हुए कि उस वेश्या के दिल दिमाग में बात आई, अमर होने का अधिकार किसी को है तो वो केवल और केवल राजा भर्तरी है। अमर फल को लेकर के भर्तरी महाराज के पास आ जाती है और बोले, महाराज लो अमर फल खा लो। भर्तरी ने अमर फल देख्या, एकदम तै पायां तले तै माटी लिकड़ गी, रे तू कड़े तै लेके आई? बोली, महाराज, मेरा कोई चाहने वाला मुझे दे गया। अरे कौन है तेरा चाहने वाला? कि जी आपका कोतवाल है। कोतवाल बुलाया, बोल कहां से लेके आया? बोले, महाराज मत पूछे, गिट्टी के तलवार अड़ा दी। बोल कहां से लेके आया? मरता क्या ना करता, न्यू बोला, महाराज, यो अमर फल मुझे किसी और ने नहीं, तेरी राणी पिंगला ने दिया है। अरे ले महाराज, भेद ही खुलेगा तो सुन, तेरे भाई विक्रम को भी हमने षड्यंत्र के तहत मरवाया। तेरा भाई साचा था, तेरी पिंगला झूठी थी। राजा भर्तरी की आंख्यां के आगे सारी फिल्म घूम गई। अरे भाई, भाई मरवा दिया, और उस पापण ने, मैंने तो उसको अमर कराना चाहा, वो कोतवाल ने अमर करावे है। अमर फल को जेब में रख के राजा भर्तरी रानी पिंगला के पास आ जाता है। के बोल्या भर्तरी और के बोली झूठी वा पिंगला, सुनिए क्या लिखा आगे। चलिए। रानी पिंगला। हाँ महाराज। दरबारों में बैठा था। जी। यमराज आ गया और न्यू बोला, भर्तरी तेरी उम्र पूरी होगी, तू मरने वाला है, 2 मिनट का समय लेके आया तेरे आखिरी दर्शन करने के लिए। अरे महाराज। पिंगला, तू मेरी जान बचा सकती है अगर तू चाहे तो। कैसे महाराज? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। पिंगला, तेरी तो उम्र घणी पड़ी है, मैं तो मरने वाला हूँ, ला वो अमर फल मेरा उल्टा दे, मुझे खाना है। अरे महाराज, वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। झूठ ना बोल। सच में महाराज। झूठ ना बोल। मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज, वो तो मैं खा गई, अब तो मेरे पेट के अंदर है वो। ले, एक अमर फल और खा ले। अर देख, दुनिया में एक ही अमर फल आया, दूसरा आवे भी कोना। इब साची साच बता दे जो पूछूं। ये किसको दिया अमर फल रानी? महाराज। साची साच बता दे। महाराज, वो तो मैंने खा लिया महाराज, लेकिन ये तो कोई नकली है। नहीं। बताऊं? हाँ। अरे पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता रे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता रे। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। यो वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। दिखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। देख लो, पतिव्रता ना देखी हो किसी ने, इसी होवे है। ये खसम ने मार के सती हो जा, 2024 में मारती गई है। महाराज। हाँ। आप कैसी बातें कर रहे हैं? मैं तो मजाक कर रही हूँ। अरे, तेरा भेद खुल गया पापण। कैसा भेद महाराज? तेरा वो यार पकड़ा गया जिसको तूने अमर फल दिया। कौन यार मेरा? ओ हरामजादे, खड़ो। यो कौन सै? दिया कोतवाल ने। खोल तेरा। कोतवाल ने भेद खोल तेरा। तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। आइए, हमारे बीच में हमारे अतिथि महोदय आए हैं, एक बार जोरदार ताली, स्वागत है आपका। आइए सतबीर भाई, आइए, चलिए। भाई लोगो, ये इतना बड़ा सबूत के दिखता कोन्या आपने? ये कौन है महाराज? इससे कोन्या दिखे। ये कौन है? पूछ इससे, कौन है ये? आप कौन हो भाई साहब? हैं? भाई साहब, महाराज। हाँ। महाराज। हम क्यां के महाराज? महाराज तो तू, हम फद्दू महाराज बने हांडे, राणी तेरे कने है। बहुत बड़ी गलती होगी। ना, गलती नहीं हुई। अरे! मेरी बात सुन, गलती किस बात की गलती मांग रहा तू? गलती सारी बात की गलती है। नू बता। हाँ। पहले नू बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे महल के अंदर ना बुलाऊं, हाँ। तो तू आइए मत बिना बुलाए, तू क्यों आया? महाराज ने जल्लाद को भेजा। अच्छा। और मैं बहुत पीटा, मैंने सारी बात बता दी। ए? जो तेरे मेरे बीच में हुई थी ना, इश्क में हम तुम्हें क्या बताएं, सारी बता दी। इश्क, प्यार, मोहब्बत। ओ, मतलब तन्ने सारी बात बता दी? हाँ, मेरी जान बचा ले अब तू। अरे तन्ने तो मेरा सारा भांडा फोड़ दिया। मेरी जान बचा। अब तू मरेगा। तू मर। छोड़ेगा मन्ने भी नहीं, मन्ने तो 2023 में ही मार के मरेगा यू। बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में, तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौज लूट, अबे बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अबे बन गया तू हत्यारा। मेरी बात सुनो महारानी। जी। जैसे आपने अपने देवर को मरवा दिया ना, इस तरह से मेरी जान बचा दो। अब कुछ नहीं हो सकता। क्यों? क्यों? हाँ। ए त्रिया चरित्र रच के रानी, त्रिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा चतुर बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा चतुर बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया राजा भरतरी ने। ठीक करो तो ताली बजा के बताओ। हमारे बीच आदरणीय सन्नी जी, पूर्व प्रधान जी, 1500 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली बजा दो उनके लिए, जोरदार ताली। और सज्जनों, जल्लाद को तो जल्लाद पकड़ के ले गया कोतवाल को, सजाए मौत का हुक्म दिया। अब रानी पिंगला, तू सुना, के हाल है? महाराज। हाँ। मुझे माफ कर दो महाराज, मेरे से बहुत बड़ी भूल हुई महाराज। याद कर। मुझे माफ कर दो महाराज। मेरा भाई भी माफी मांगे था। अगर तू विक्रम को माफ कर देती तो आज मैं तेरे को माफ कर देता, माफ नहीं करूंगा। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ महाराज। और वो तो मेरा भाई था। आपने मेरे साथ में अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि हम मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। तेरे से पहले माँ पानमदे को वचन दिया कि भाई की आंखों में आंसू नहीं आने दूंगा, और तेरे कारण पापण, कुलटा, चुड़ैल, डंकणी, तेरे कारण भाई की आंख तक लिकड़वा ली। माफ कर दो महाराज, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई महाराज। तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई, मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सुहाया। परमेश्वर ने भली करी, इसने नहीं अमर फल खाया। के बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। बोला भी न जा साजन, ठीक है, मैं तुझे सजाए मौत का हुक्म दे देता हूँ। महाराज, हाँ। आज मैं अपनी नजरों से गिर गई महाराज, आप मुझे मार दीजिए महाराज। तो ठीक है, मैं पिंगला के लिए सजाए मौत का हुक्म देता हूँ। नहीं महाराज। तू ही तो कह रही मरना चाहती है। महाराज, मैं तो मजाक कर रही थी महाराज। तेरी मजाक ने तो घर घाल दिए। महाराज। हाँ। बस आखिरी बार महाराज, एक मौका दे दो, बस एक मौका। मैं कौन दूं भाई? आप दोगे एक मौका ऐसी औरत को जो भाई पे भाई मरवा दे? बोलो, बोलो भाई, जितनी औरतें बैठी, क्या ऐसी औरत को जीने का अधिकार है? सारी नाटै है, देख ले। महाराज। हाँ। मैं आपकी पत्नी हूँ महाराज, आप मेरे बिना कैसे रहोगे महाराज? गाँव रहूंगा बढ़िया। आपके बुढ़ापे में कौन सेवा करेगा महाराज? मुझे चाहिए ही नहीं। महाराज, माफ कर दो। माफ कर दूंगा, एक काम कर दे। जी। एक काम कर दे, माफ कर देंगे। बताइए महाराज। आपको अच्छी लगे, केवल एक हाथ उठा के बता देना सुनने के बाद हम, तू वो काम कर दे। करूंगी महाराज। हम तेरी जान बख्शीश करें, तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई ते मन्ने मिला दे। महाराज! हाँ। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? मरा हुआ नहीं आ सकता तो मेरा हुक्म भी उल्टा नहीं होगा। मैं दो पाटों के, मैं दो पाटों के बीच फंसी, तू ओए मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। राजा भरतरी का दिल इतना टूट गया कि खुद की तलवार निकाल के अपनी गर्दन काटने लगे। गुरु गोरखनाथ आ जाते हैं। ए भरतरी, क्यों मरना चाहते हो? कि गुरुजी, मेरी राणी पिंगला ने धोखा दे दिया और भाई बेखोट मरवा दिया। गोरखनाथ कहते कि भरतरी, पागल मत बनो, अपने आप को पहचानो। आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, पृथ्वी पे घूमने आए। आज से एक साल पहले आपके दरबार में मैं आया था, 4 दिन बैठा रहा। आप अपनी रानी पिंगला के प्रेम में इतने पागल हो गए, मेरे लिए भी वक्त नहीं निकाला। आप तो मोह जाल में फंस गए। इस धरती पे आप क्यों आए, क्यों आए, इस बात को जानिए। आपकी पिंगला रानी गलत नहीं थी भरतरी, वो मेरी परछाई थी। और यो सारा सांग रचा हुआ गुरु गोरखनाथ का है। तेरी रानी पिंगला तो गंगा जल के समान पवित्र है और तेरा भाई वो भी जिंदा है। गोरखनाथ ने आवाज लगाई और विक्रम आ जाता है। हो! विक्रम। हाँ भाई। तू जिंदा है? और मैं सबने मार के मरूंगा। भाई रे। हाँ। गलती होगी, माफी मांगता हूँ। कोई बात ना भाई, तेरी कोई गलती कोना, जब तो तू भी रांड का चक्करां में फंस रो थो। मन्ने तेरे ते पहले कही थी, काला नाग कदे ना अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बर गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अरे ये इसी इसी कली आ रही अपनी नाई, चाहे कितना ही लाड लड़ा ले। भाई माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। राजपाट की ताली ले ले। ना भाई ना। आज के बाद तू राजा। भाई, राजा तू ही बनेगा। आज के बाद तू राजा। ना, तू राजा। तू बन भाई। ओ भाई, कर ले 2-4 साल और। सज्जनों, कौन सा साल चल रहा है? 2023, लेकिन ये अंग्रेजों का है। बड़े बूढ़े जाने म्हारे हिंदुओं का। हिंदुओं का साल कौन सा है? 2080। विक्रमी संवत जानते होंगे। ये सालों की गणना, जिस दिन विक्रमाजीत को राजा बनाया, उसी दिन से सालों की गणना हुई। और अंग्रेज तो 2023 में पड़े हैं। हिंदू धर्म को, सनातन धर्म को उठा के देखो, आपां 2080 में जा लिए, इतने आगे है, लेकिन हम अंग्रेजों के पीछे चल रहे हैं, अपने हिंदू धर्म से भटकते जा रहे हैं। ऐसे सांस्कृतिक कार्यक्रम होते हैं, उनमें अपनी हिंदुत्व की, सनातन धर्म की बात होती है, बड़ा अच्छा लगता है। एक बार अपने सनातन धर्म के लिए जोरदार ताली बजाओ जी, जोरदार ताली। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। भाई अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख ज्ञान बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। उसी टेम जोग दे दिया भरतरी बाबा को। उज्जैन मध्य प्रदेश से चल के आपके अलवर के सरिस्का के जंगल में बाबा आए, यहाँ तप किया। आज भी बहुत बड़ा धाम बाबा भरतरी का है। बोलिए भरतरी महाराज की। मेरे मित्र है भाई संदीप सरपंच जी, मैंने वादा किया था कि 100 आदमी होंगे तो 95 को खुश करके आऊंगा। एक बार बाबा की कसम लागे, हाथ ठा के बताओ कितने आदमी राजी प्रोग्राम देख के? मेहनत सफल है भाई साहब, ठीक है।